मार सारी भारतेर 14.5 कोटी गोरभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात, मलके मुचाळो, सुभाष चौहान। आज हम काई कराचा कतो, जो कोई भी बेलाव हम तमार सेवा करते राचा, आते राचा, समाजेर जो ओळख पहचान देते राचा। अब म तमेन दकाडू जको ई अक्कलकोट करन छ, अक्कलकोट। वत आपणो समाजेरो एक महान समाज सेवक, समाज कळकळी व्यक्ति, जो समाजेरो गोर धर्म स्थापना करो जको एक मानवता देवता पुरुष श्री श्री जो श्री हमूलाल महाराजेरो महान भक्त हनुज कायंबार श्री श्री धावजी बापूरो सुपुत्र, राज रत्ना याडीरो सुपुत्र श्री श्री किशन भाऊ राठोड। ई किशन भाऊ राठोडेर जो प्रोग्राम रच कती भी घणो आचो कार्यक्रम करच। हमेन वत बलाय हरेक लोकुर गांबार खाणो पीणो हमेन कांई चाव जको से सौकर्य कीदो। वत कायंबार जो आपणो लक्ष्मण भिया आमेलो तो, हनुज कायंबार एस.आर. नायक भिया आये ते, पी.टी. चव्हाण भिया आये तो, वो पी.टी. चव्हाण भियारी भाषण छ, लक्ष्मण भिया आये तो, हमूलाल महाराजेरो पुजारी, ओरी भाषण छ, नंदूलाल आये तो, ओरी भाषण छ, बाबुराव गायक तो, ओरी एरमाई वीडियो छ, आपण अशोक चव्हाण, अशोक चव्हाणेर भी एरमाई गीत छ, हनुज कायंबार जो आपण नायकण बाई छ, किशन भाऊ राठोड भियार धर्मपत्नी नायकण बाई, ओरी भाषण छ, हनुज कायंबार जो वत आचे आचे लोकुर भाषण छ, तम माई देख सको छो। ई वीडियो जो 1 घंटा 50 मिनिट वीडियो छ। हनुज कायंबार एक वायार कार्यक्रम छ माई, वायार कार्यक्रम तो काल्पनिक कहानी छ, कोई बेजार न करणो। हुंडार बगे हम एक काल्पनिक कहानी बनाया छा। तम देखो, जो काई ओळी वागड़ी फाळ खोळे माला माफी करो, फिर भी समाजेर कायंबार हम जो आकी कायंबार जो पड़दो ओपन करेचा, आचो आचो संदेश देरेचा। हमार जो कार्यक्रम आचो आवतो, मार मोबाइल नंबर छ 7975665317, कॉल करो, हम जरूर आवाचा, तमार कार्यक्रमेन कायंबार पब्लिक कराचा। हवुज मार प्रार्थना छ, जो इंसान आज रिया, सवार चले जाया, फिर भी इंसान जो आचो करतो, जो आचो वच, बल्ला करतो, बल्ला वच, ओर बदले धीरे धीरे वेळ चली जाय रे, तारो जागेरो जाग रे जाय रे, काई कीदो आचो तो तारो नाम रे जाय रे करन कच। ओर बदले कायंबार तू आचो करगो तो तारो नाम सूर्य चंद्र लेवरच, ई धावजी बापूर गुणी छ, धावजी बापूर नाम आज अमर छ। ओन कोटि कोटि प्रणाम कराचा। जय सेवालाल, जय सेवालाल। आंग अब वीडियो आवच, देखो, सांभळो, जय सेवालाल। गोरमाटी जगो तम मानेती, ये भायारी वात अनमोल सोनेती। मार गोरमाटी भाई भेन आयेचा आपण सिंधूती। भारते माई गोरूरो मान मोटो छ रे हिंदूती। भया सीवते केगो छ रे, तम ध्यान देन सांभळो, गोरमाटी से जातेती आपण जात घण छ रे भिया मोटी। गोरमाटी घणेच साणी लात मार, जत काढच पाणी काई भायार मुंडेर वाणी। जस जमी माई सोनेरी खाणी, तीन सेवर सेरी भविष्यवाणी, गोरमाटी अब तो वे जाओ साणी। सेवालाल। पिसान तेरा चणावक जाय, बिना बळदेर गाडी चली जाय। मायेन बेटा भारी वे जाय, तो बारक कोसेन दीवो लाग जाय। रपियान कटर पाणी वक जाय, मलकेरी वात पलकेम जाय। ई भायारी वाते खोटी ठर जाय, तो चांदा सूर्या नरकेम जाय। गोरमाटी घणेच साणी लात मार, जत काढच पाणी काई भायार मुंडेर वाणी। जस जमी माई सोनेरी खाणी, तीन सेवर सेरी भविष्यवाणी, गोरमाटी अब तो वे जाओ साणी। सेवालाल। जय। सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद आकाश चव्हाण भाऊ। यूट्यूब छोडो। हा, YouTube, all India Banjara Sandesh TV. All India Banjara YouTube channel पर ये वीडियो छोडो। हा, राइट। आज हम पलकेर वात पलकेम केते हुए जो मळगे छी अक्कलकोट, अक्कलकोटेम काय मार हम एक कॉमेडी कार्यक्रम करेचा, एक काय मार एक्चुअली समाजेन एक संदेश देवास्ते। तो आज जमानेम काय मार जो एक छोरी वाया करणो तो काय मार लाखो रुपया खर्च कर काय मार जो घण बाप याडीन तकलीफ वेरी छ, जे बदले आज हम काय मार एक आचो संदेश देरेचा। भ्या नमस्ते, जय सेवालाल। भ्या जय सेवालाल। हा, भ्या अब काय मार, तम काय मार छोरावाळ छो, तम छोरीवाळ छो। हा, तम अब सगाई करेचो, काय वाते, पहिला कसला काय कोचो, काय लारते देखो। देखो नायक। हा। हम छोरावाळ छा। हा। हम नातसरीक वात करणा आया छा तमार सामू। हा, तमार छोरी छ कच। हा। हम राठोड छा, तम पवार छो। हा। तम जातेर छो, हम भुक्या छा। छानी। ये नातसरीक वात करणा आया छा। हा, वा। हा, तो आपण जळ वांगड्या पाणी, पाणी देऊ लागत जळ, जळ। लो, लो जळ। लो। जळ, जळ। लो, कसा खिमी को? कसा को, कुत्ता तम, पंच पंचायत, हा। राजा, भोजेर सभा, भाई सग पधारे जगे की सेवा नायक। पधारे लाख, लाखन 1.25 लाख, भाई सग पधारे जगे की सेवा नायक। एक सुकटा सुपारिया, गगन मगनेरी डोर, तम समुंदर हम माछळा, हम तम करा कलोळ। ताकी लागी प्रेम की हीरा निपजी खाण, हीरा हीरा कांई क्यों हीरा जगे म दोय, एक हीरा वस मातारे गोद म, दुसरो हीरा वस समुद्रे म। आपण सब कसळत? कसळत। लो जळ, लो। हा। पंच पंचायत राजा भोजेर सभा, भाई सग पधारे जगे सा नायक। पंच पंचायत राजा भोजेर सभा, भाई सग पधारे जगे सा। डूंगर थे तब दूर थे आप निकळी पचाण, छोरी छोरा जोडा जमगो जोडा अमर नायक, भाई राणा सगार कसा आपण कसाळच, भले लोक दर्शनाच। वा। लो जळ। धन्यवाद, धन्यवाद। हा, क भाई। हा। तू काय केची बाई का? दुसरं कसं केची बाई करू का? हा। हा, तू का बाई, छोरा। वा, वा, वा। हा, अब काय मार, जो आपण समाजे भिया काय मार, तर माय हुंडा बगे काय वाते करो छो, हुंडा काय कोचो, काय को? देखो नायक, हा। हमारो छोरा छ, हा। आणि MA PhD हेमरो छ छोरा। हा, MA PhD लेता शिकमलो छ। हा। ओन देखो बक्कळ शिकाय का पिसा घाल मेले छा हम। अच्छा। तो नातो करे काण, हुंडा भाडा, सोनो नाणो, काय देवा तो छोरा देखो बोलो। तम मांगो नी। हम मांगा? हा। तो हम काय कहता, 10 लाख रुपया हुंडा देणो। आणि 10 तोळा सोनो दो, हा। एक जोगो मोटरसायकल फटफटी, हा। आणि वाया करन देणो। आतरी हमारी हिम्मत छेनी मा। सगासे हमारी हिम्मत छेनी बा अतरा। बस काय देऊ सको तो तम? तम सोईती बोलो। सोईती काय, 5 लाख करू नाको, 5 लाख। छोरीन डॉक्टर शिका मेलो छु, बक्कळ पिसा घालो छु, तो अब हमा कन अतरा हुंडो छे। काय कारण हुंडा न, अबे रीत छ, अबे आंगड्या कोनी लेते ते? छोरी शिक्षण शिकन ओन डॉक्टर नोकरी लगा दिनी। आंगड्या आपण छोरीन पिसा देते ते, छोरीन साकेर पिसा देते ते, बळद छोडते ते, पण अबे देखो, ई कलयुग बदलगो छ अबे, रिवाज बदलगो छ, और का हुंडा दे सोय अबे छोरी कोई करे नी जारे छ। हुंडा देणो लागते मेरे काई तू थोडा बहुत। कत्ती हुंडा दा? ये एक, हा, बोल बाई। हा, बाई बोल। हा, कोण ठीक सर? 5 लाख रुपया भरन कोर्स करायचो। और शिक्षणेर पिसा राजी लारेर नाही छो। तू अतरा हुंडा मांगरीची बाई। म साली शिका शिकान ढेर वेगीच, हारगीच, देखन बोल, देखन मांग। हुंडा घणो चावच मना। घणो चावच मन, 5 लाख रुपया चावच। 5 लाख रुपया बाई। जना तू हुंडा ले सारू आईची बाई, छोरी लेन आई को तू? हा, हुंडा लेन आईची। हुंडा लेन आई का तो तोन हुंडा मळेनी बाई, बना हुंडा छोरी तू। मार छोरीज हुंडा। हा। जरूरी काई चालरा तो घाल नी बाई। हा, पाचीन खलताव काई छ जको दूचू। मन हुंडा देरे नी, म हरगी छू। हमारो बेटा किशन नायक छ, ओर जोड़ी विचार करू छू। कोन बाई? ई छोरी पहिला मोट छ। येन एकलीन दिनी तो सेन देणू लागिया बाई। हा, हमार तांडेर नायक किशन राठोड छ, वोन कळावू छू। वो काई कच? बेमा कतो दूचू, मत कतो, तारी विचार करे, तू काई केची जको मन केजो बाई। अतरा हुंडा येनी मार बुती दे। बोल, बोल बाई। हा। हुंडा मळच करन हासन बोल री छी, हुंडा न दिनी तो रिसेती जायची। आवडी रिस आज काई बाई? हा, हुंडा दिनी तो बोल्या हासन। हा। हुंडा न दिनी तो बोल्या चैम। हा। हा। आई मत कर बाई। मार छोरीन आवडी ती आवडी करन, दसेक मातेम ले बाई। दसेक ध्यानेम ले। आपण गोर बंजारा छा। आपण हुंडा कम करणो। बेटीने शिक्षण दे मेले छा। तार बेटा काई काम करच? मार बेटा रे बाई, नोकरी। काई नोकरी छ? मार बेटा, ये काई एमबीएस पाटील। एमबीएस पाटील। बीजापुर काई? हिरोडी लारी जको डॉक्टरनी कव न काई कच, ओटो आन कळा मन। अरे कष्टारस तू इंडा येतून साली शिकायची। हा। बाई, तू आवडा एमबी पाटील बनायची। कुकडी इंडा येत। ना, मग छेळीर पिला येत, मार छोरीन साली शिकान डॉक्टरनी बना। हा। एमबी पाटील की बाई, देख, गोकुळ माई आपली घाल। शेन म्युनिसिपालिटी तार बेटा। म्युनिसिपालिटी घट। म्युनिसिपालिटी काम तर काई तार बेटा एमबी पाटील। हा, हा। ए, गोरगरीबेन से नोकरी लगाडत का? हा, लगाडत। हा, हा। कतरी कतरी पगार करत है? केनी 30 करिये, केनी 40 करिये, केनी 50 करिये। काई करू बाई, 5 लाख रुपया तू हुंडा मांगरीची, मारी पाच बेटी। आणि सेन 30,000, 40,000 पगार करायची, एमबी पाटील से केरीची काई? काई करू, काई करत नाही हो। हा? हा, उतरी आतरी दत। तारो बेटा एमबी पाटील रतो, तू हुंडा न लेणो बाई। याडी हाय मत करे, नाराज जाच। काई करे, आज जगे माई मोटो करेची। हा, मोटो करू। मा किसन नायकन बलावचू। हा। उ काई कच, जे प्रेम तो कळावचू, एमबी पाटील च केरीची। हा। सेन नोकरी लगाडच केरीची। गोरगरीबेन काम लगाडच केरीची। तू फसाया तरी कधी कायची, हे बाई। हा। ए बाई, सामळरी छ काई? मार संगणा, मार जमाई, एमबी पाटील च कच। एमबी पाटील। एमबी पाटील तो हुंडा न लेणू बाई। देख नी बाई, मा छेळी पिला येत, छोरी साली शिकाय। मारी दिसा कन्यारचा। कोनी बाई, हम हुंडा लेज वाळी छा। कोनी बाई, हम हुंडा देवाळीचे। कोनी बाई। ए बाई, हुंडा जलमेन पूर पडेनी ए बाई। सवारच गाडी जा बाई, हम हुंडा लेज वाळी छा। हमारा बेटा, ये देख बाई, कंकळारी छू, मा हुंडा देवाळ छेई, मारी पाच बेटी छ। पाच मोट बेटीन काई देणू जको नानकी बेटीन देणू लागी है। तू विचार करन होटा जो बाई बुद्धी बांधले। मासरे मुली री तो फोन कर दे, मार किसन नायकन बला दे। अब पहला स्टार्ट करो। हम नाराज करो मतो। छोरा बकळ शिक मळोच, छोरी बी बकळ शिक मिलीच। हा। दोई दोगो रंग रूपे जोडाय, पसंत पड गे तुझ्या बरेना। छोरी धोळ सबच हुंडा काय हमाकन मळ्या। छोरा बी मारो धोळ गोरो पानच, पण काय करो, हुंडा जरूरी पण काय तू दोन्ही हानु का कर जो। छोरान पूछो पसंत काय छोरी जो। या समजे बी असा ना। हमारे के ना वाते आयनी। ओडी, ओडी ला, ओडी ला। बेसो। पाच बेटीच मारी, पाच बेटी। पाच बेटी नाही, ई पहिला बेटीच। पहिला बेटीने ना सगळा सेण आज मळेच। जमाई आचोच। आणि कारण हम बी हुये गेचा। हम बी गरीब छा। हाव बाई। तू घणो हुंडा मांग रो समधी बिया। तारो बी बरोबर छ बाई। पण अबे जगेम रुडत छ। आणि शिवाय काय छ, तांडेम सगाई कारणा लोक पुगू पडरे छ। येना 10 लाख रुपया हुंडा दा केरे छ, चष्मा सोना केरे छ, आणि कार दाता करता केरे छ, वाया करन दाकर केरे छ। छोरा नोकरीन छ, खूबसूरत छोरा छ। पण अबे काय हेगो, छोरा जको छोरी पसंत छ करता के हम तमा सब आये छा। काय तुम्ही मान जाओ, आणि काय तुम्ही माईर मार काढो, थोडा बहुत दो। ऊच समधी दिया, पण तार बेटा एमबी पाटील छ। मार छोरी डॉक्टरनी छ। कमान खावाळी छ। दोई वनेर वो कमावच। तोन बी समाळिये, हमेन बी समाळिये। मार छोरा छेई। मन पाच छोरी छ। जमाई, घर जमाई करू छु। लोक नाम रकाडे, अतरा बोलो छोरा नोकरदार, अन फुगट कर लिदो, करता लोक नाम रकाडे, करता काय तू, हो। तारो नाम तू मोटो करला, तू घालला, मार बुती येनी हुंडा देरो। तारो नाम मोटो करू का तो तू घालला, जग्या नोकरी देरी छेनी बाई तू, उतरा हुंडा दे, कम करे देनी का? मार जमाई काई कच? काई कच? हा, तमार वेगळी वात आहे, अबे जमाई तो पूछो, काई कतरा कतरा चावतो, काई ना तो पूछो ना जमाई। पूछो जमाई। लाडकी विचार करेल जमाई की। हा, बोलो बाई। नायकाने पूछा नी। हा, नायक पूछू बाई। हा, हा, हा। काय का? हा, नायक बाई, तू काय करायची बाई? हनु, काय छोरा का पूछो छो का? हा, बा। छोरान बोला, काय करते? बोलो, छोरान बोलो। हा, अब काय मार? पूछो हमारे छोरा। एक मिनिट। हा, नायकण बाई। अब काय छोरा पूछो छो बाई? तू काय केची बाई? हा। हा, अब आपणो छोरा काय वात करे? जय सेवालाल। अब तू काय मार छोरी तो पसंद छ का? हा, मन छोरी पसंद छ। हा। मार याडी बाप हुंडा सारू जबरदस्ती करे छ। हा। मन हुंडा चाहिए, कारण की, हा, छोरी मन खूप काही खूप पसंद छ। हा। मन नोकरी पाहिजे, ऊ बी छ नोकरी, तो हम दोई वेन काम करतो नाही, पेट भर सकाचा। आणि ऊ नाही किती तरी मग काम करन, वर पेट भर सकू छु, मार याडी बाप तरी पेट भर सकू छु। हा। हा, बोल, बोल, बोल। बापू, शिकायचं कसं जर एक छोरीन जर 5 लाख हुंडा दे, तो लार वर चार छोरी उजी बाकी छ। चार छोरीन जर उजी 5-5 लाख दे, तो उन पण काही रे, काही खाय। तो वर सारू कुछ हुंडा चाहिए, आपण मोर छोरी कंती ना हुंडा लिया, तो सवार वर चारी छोरी कंती कोई लिये कोनी हुंडा। सवार लोकून केन लिया, तो मोर छोरी हुंडा दिने कोनी भाई। तो आपण कसे ला? देख बेटा, हा। ये अबे सारे नायक, कारभारी, सगासेण, इन बाई सब मळा बेटो जात। हा। आज तू मायाम फसताय, तू केदीस हवा करताय। आणि सवार वाया हेर बाद तू त्रास दीस, मारहाण करीस, हमेन जो छे जो टेन्शन दीस, वांगेर वात घणी अवघड रच। हा, हुंडा दिनो कोनी, तू सोनं लाई कोनी, काय तू मारहाण करीस, वर कारण तू आबेच काय जो तार मन निश्चित कर, अन अंग सगाई कर, हमन काय तू नंदावाळो छी, हमन काय होती लेवण दोळच। हम काय याडी बाप छा, तू नंदावाळो छी, शेवट तार आयुष्य काढावाळो छी, पण तू आबे मायाम फसताय, तू ढेर केरू छी, आबे लुणी करताय। अंग चालताय, वाया हो तो पण काय रच, तू हुंडा लाई कोनी, तू सोनो लाई कोनी, करताय तू त्रास दीस, वर कारण आबेच तू काय निर्णय ल, आणि हे सब जनतार मुंडा क। हो, काय, हा। याडी कनी बापूनी काही। Hello, hello, hello. Hello, hello. Hello, hello. सोनं बी आपल्या जन्मेन जाय नाही। वो काही आदिवासी काही बी आवगो तो वेतन खालाच। आणि काय करे आणि रेत बेटी आपण घरे डिग्री यार। देखो बा, हा। अबे छोरा बी केरो मारो। हा। आणि घरवाळा बी केरी तर वाया करणा का करता है। हा। तो अबे आंगेर वाटा घाटी सपारी फोडो कना, अन कना आपण जो तीत काढ्या वाया जो सामा सपारी फोडे बस कमाय। मार छोरा छेनी, हमें देखणू जमाई। हेलो, भजन मंडळी, भजन सादर करा, नंबर केरो छ। Okay, right. धन्यवाद, धन्यवाद। हा, सुरुवात। रोज, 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 हा। देखो, ई छोरी का बा गोर दिन सच। हा, नवल कर, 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 हा ना, हा ना, वा रे वा, हा। दे, दे, दे। हा। मस्त। घणो मोटो चीज छ। उपराळा भी कृष्ण परमात्मा जागे पर फिरन ना, हा। हवा, हम कुछ करे तो सवार हमारे बड़े हमें करेवाळ। जैसी करणी, तैसो भरणी रच। हवा, ये नाम देवा नाम लेना। एक मिनिट। महाराज की, गुरुदेव चैतन्य भक्ती रामराव महाराज की। वास करेवाळ चैतन्य ज्योत आदि माया शक्ति पारब्रह्म परमेश्वर सद्गुरु सेवा भाया, ये गोर समाजेर माई साधु संत ऋषि मुनि वेतानी चलेगे, परंतु ये कलियुगेरे माई जे आपणेन थोडासेको आपणेन देखेन मळो, बोलेन मळो, ओर कनती प्रसाद खायेन मळो असो बाल ब्रह्मचारी गुरुदेव चैतन्य शक्ती रामराव बापूजी। ये कलियुगेर माई थोडासेको मागेर लारेर काळेर माई सत वताताणी चलेगे असे हमार हामुलाल महाराज, वनेर आंग भक्ती करेवाळ तळसी सात महाराज, वोरे आंग धपे धप मेलताणी चालेवाळ हमार मोटो बापू संत धावजी बापू। आणि आज से वनेर आचे वात आचे विचार लेताणी आज रातभरो भजन करेवाळ हमार से भजनकरी शास्त्री पंडित, गायनाचार्य, मृदंगाचार्य, कीर्तनाचार्य, जे जे आता रातेती जे सेवा देरे लोक से भजनी गावण्या मंडळ, आता जे रातेती हमारी याडी भेन जे भक्तीरे नामेरे माई, भक्तीरे गीदेरे माई, जे रातेती जे रमरी छ, जे आता भक्तीरे माई जे रमती वताळरी छ, ये हमारी से याडी भेन। आणि आज ज्येष्ठ मिनार प्रतिपदा, शुद्ध प्रतिपदारो आज शुद्ध तिथीरे ऊपर संत धावजी बापूर पुण्यतिथी, ओन वर्ष श्राद्ध काचा, ओरे निमित्तेती आज ओरो अभिषेक, ओर नामेरो अन्नदान, ओर नामेरो नामदान, आणि आज थोडासेको शेरो आये जको आता व्यासपीठेरे ऊपर जे बेठे जको साधु संत महान विचारी पंडित, ओनेरो सेरो मान सन्मान करे सारू आता सेन बला मेले जको आपण आदरणीय भगवंत सेवक किसन भाऊन सर्वप्रथम नमन करू छू। आणि आता व्यासपीठे पर बेठे जको सन्माननीय सेज गडेर, आथनी गडेर लक्ष्मण महाराज, सेवाधाम मंडळ, सेवाधामेर गेवराईर अनिल महाराज, हमार लोधीवली किशन महाराज, हमार से श्रीराम महाराज, हमार ये काई कधी महाराज, व्यंकटेश महाराज, से महाराज मंडळ जे भाव भक्तीरे माई जे आपण जीवन माई साई कर मेले, अर्पण कर मेले, असे से साधु संत नमन करू छू। आणि आता व्यासपीठे पर बेठे जको हमारो ढाण्या वाघ, हमार पितांबर्या वाघ जेन काचा, हमार पीटी भिया, हमार आदर्श जे स्मित भाष्य आणि थोडा शब्देर माई मोजको पण भक्कम भलो बोलन चल जावच, असो हमारो शिवाजी दाजी भेनोई। आणि हमार जेरे ऊपर वडिलेर छेंडी लागच, ज्येष्ठ मनक्यार एक आशीर्वाद लागच, असो हमार एसआर नायक काका, हमार से नाना भाऊ, हमार दादा पुनावाळो, हमार से आता व्यासपीठ पर हमार राष्ट्रीय बंजारा परिषदेर महाराष्ट्र प्रदेशेर अध्यक्ष हमार श्रीमंत भाऊ, ये आता आज वेळे माईती वेळ काढताणी तातडीत केले उपरांत उपस्थिती देनाके सेर आभार मानताणी म काही दी शब्द बोलेवाळो छू। भाषण चार पाच प्रकारेर रच महाराज। भाषण तो सेच करच, पण भाषण दी चार पाच प्रकारेर रच। कोई ऐतिहासिक भाषण करच, कोई सांस्कृतिक भाषण करच, कोई धार्मिक भाषण करच, कोई राजकीय भाषण करच, कोई वैदिक भाषण करच। ये जेर जेर बोलेर एक भाषण करे, एक विषय, एक सब्जेक्ट लेताणी भाषण करच। बरोबर? अब आता भाषण असोच, आज पुण्यतिथी बी छ आणि आता श्राद्ध बी छ। वरे माई उजी थोडासे केर माई आता राजकीय बी स्टेज छ, आता गोर धर्मेरो बी व्यासपीठ छ, आता सेज वातेरो मिलाप छ। जसो हुगी खाते जेर माई दूध बी छ, घी बी छ, साकऱ्या बी छ। सेज छ नी? आपण सेज वात पकडताणी जर चाले, तो आपणेन धर्मेर संस्कृती आपणेन जतन करणू घण गरजेर छ। पण आपण धर्म संस्कृती आपण जतन कररे छा काई? आपणो धर्म काई छ? सेवा भायारी दी तीन वात जाण दे, पण अनुकरण कोनी कररे। रामराव बापूर दी तीन वात जाण दे, पण अनुकरण कोनी कररे। धावजी बापू जे वात केगो, जो आपण आता सांभळरे छा, भजनेम केरे छा, भजने माई केरे लोको सांभळरे छा, गीते केरे लोको सांभळरे छा, पण आपण अनुकरण कररे छा काई? अनुकरण करन लेणो हाई महत्वेर वात छ। सेती मोठ वात ई छ। अब भाव भक्तीरी वात जर आपण टिकाण रगड्या, धार्मिकता भिया सेती मोठो जर दाब जर दिनो विये ओर जीवनेर माई तो धर्मसत्ता, धर्मसत्ता कतो कहा, धर्मसत्ता मजबूत जर री तो मेडी मजबूत छ। हम खळो घाला छा, जर मेडी गाडा छा, मेडी जर तमार जर पग जर गडगी, तो ओर आजूबाजू जरी केरडी केरडा कतराई जर खिचे वर पर, तो वो मेडी उकडेनी। जर धर्मसत्ता मजबूत छ, वो मेडी मजबूत छ, मेडी मजबूत करेरो काम भिया ये जगेर माई कररो छ। दुसरो वात या छ, मेडीरो कनेरो एक बळद रच, ओन मेडी हाकच। मेडीरो कनेरो पेलो बळद जे रच, वो डावो बळद रच, साणो सो। हा, वो मेडी कन फरेवाळो। वसो एक मेडिया भिया म्हणजे पीटी भिया सरीको मनक्या तयार किदो राजकारणेर माई। एखादी मेडिया मनक्या बी लागच। असे काई काई वात, ई भिया कती कती आपण ये से वात मजबूत कररो छ, ये से वात मजबूत करतानी आंग पग वढारो छ। अब दुसर वात या छ की आपण भजनेर माई केगे, आध्यात्मिकेरी वात केगे, सुका भाया बी केलागो तो सळल सुका मारो, केणो मारो बाणो जल्दी न, से वात छ। भिया भले एक वात केलागो, राजकारणे माई जावागे, धोळी लगी शीतळ छाया, बेटो सेवा भाया, उभी दुनिया अरज करच, नेम बोलो भाया। तलवारेरो गंज पडो छ, बोल मर्यामा माया, सेवा भाया यू कर बोल, लढाई न जाया। हमार श्लोकेर माई साधु संत केला की मर्यामा केरी छ होटो मत सरक। तलवारेर गंज पडो छ, एक दन वेळ जाय, भाटारो बम गोळा कर नाक्यू, लकडी तलवार कर नाक्यू, तरी पण म गोरमाटीन होटो कोनी सरके तू। आणि जे छाती दिये, जे साथी दियो, जे ध्यान करिये, जेरो ढेर पड जाय। आई सेवा भाया, सुका भाया बोलतानी चलेगे। आज बी जे जे छाती देरे छ, आज ओर आज साथी छ भगवान सेवा भाया। पछ हम हाऊ ये वाते करा, कुणसी वात केरो? गावण्या, आता जे बेटे छ से भजन करी, कुणसी वात करा केरो? रणेन जायरी वेळेन रणेरी वात केरो। धार्मिकतारी वात जर केन लग जावा छा, जना ब्रह्म इंद्र रुद्र डगरगे, आपणो काई छ ज्ञानी रे, थोडा दने मा तू नास विये ई जिंदगानी रे। ब्रह्मा चलेगो, इंद्र चलेगो, रुद्र चलेगे, आपणो काई छ? तुळसी साध महाराज चलेगो, सेवा भाया चलेगो, रामराव बापू तमार हमार देखता देखत चलेगो, धावजी बापूर आपण पुण्यतिथि करे लगे। तमार हमार माई काई छ? यासे चांद सूरज से छ, करणी सत छ, पछ सत्यन पकडतानी चालो करतानी ये साधु संत केतानी चलेगे छ, करतानी सालेर साल पुण्यतिथि करणू लागच। पुण्यतिथि कहा करणू? आणि पुण्यतिथि कशाबद्दल करणू? कारण वो जे आची वात केगे छ, वोरो उजाळा हेते रेणू। आयेवाळी पिढीन वोरो मार्गदर्शन हेणू, आयेवाळी पिढीन वोरी वाट बताते रेणू, करतानी वोने श्राद्ध घालणू, ध्यान निमित्त छ, एक निमित्त कारणेती कुणसी वात वच। मनक्यान बलायेर वे तरी निमित्त लागस, पामणेन बलायेर वे तरी निमित्त लागस। बरोबर छ? हा, बेटा जलमगो, धुंडेर निमित्त छ। बाळ जलमगो तो धुंडेर निमित्त छ। छोरा मोटो हेगो, वायार निमित्त छ, सगाईर निमित्त छ। आंग वोर पोतो हेगो, वोर निमित्त छ। काहीतरी निमित्त आपण पामणा बलावा छा। देव दसरा किदे, पामणेन बलावा। पण वो बलाये माई आणि ये बलायेरे माई एम फरक छ। आता तमेन बलावरो छो, पण तमेन जे पेट भरतानी खाणो खरारे छ, येरे पेक्षा तमेन मुंडे वडीन खराये पेक्षा काने वडीन खराणो घणो गरजेरो छ। कहा गोरमाटी कन काबार कष्ट करतानी भाटा फोडन, साटा तोडन, जे पिसा घरे माय छ, ओतरा जोरेती पिसा आय, ओतरा जोरेती गोरमाटी कन ज्ञान कोनी आयो। वो पिसार कत काय वाट करेरो, कत वाटेन लगायन वो पिसा कत उपयोगेन घालेर छ, वोरे पेक्षा हमार गोरमाटी दारूम जारे छ। हमार गोरमाटी शिक्षणेम कोनी जारे, हमार गोरमाटी छिपच्याबर आज वो पुडी पाडीम जायला। येरे सारू भिया एक उपक्रम रबाये छाब। जे विद्यार्थी हुशार छ, जे विद्यार्थी लखणो लकेवाळ छ, जे शिक्षणे सारू पिसावणी कमी पडे छ, खरोखर गरीब छ, वो सारू भिया आता मदतेरो हात आंग कररो छ। जे जे छिपच्याबर अडचणे माई छ, खरो हुशार छ, वो छिपच्याबर सारू भिया आता सेन आव्हान करच की तमे आता आओ, म तमे शिक्षणे सारू तमेन मदत करू छु। काय? ई आवडा मोठो उदात्त कारणेती भिया जे अतरा भलो जे कार्यक्रम रबारो छ। हम भी गोर धर्मेर कार्यक्रम किदे महाराज। भियारो बेसिक वेगळो र। हमार गोर धर्म हमेन मजबूत करेर। गोर धर्म मजबूत करेर सारू भिया मने आता मना भाई खुशाल सरने अच्छेली, खुशाल गुरुजीने मन लाय, भिया कन हमार मीटिंग हुई, बैठक हुई, हमार ठरो कि अब गोरमाटीर कलागो, गोर धर्मेर कलागो आपणे झेंडा लेताणी आंग निकळेर। गोर धर्मेरो झेंडा लेताणी निकळे, वोरो फायदो असो हो, वो गोर धर्मेरो धोरो झेंडा लेताणी निस्ता हम वोर सैनिक भार निकळेचा, सेनापती तो जागे परच बेटो तो। हम सैनिक बारक्यास बारक्यास, हम निस्ता महाराष्ट्र मन तेलंगाना माई फरे, तो पोरागडेन 600 कोटी रुपया दिनो गव्हर्नमेंट। ये धोळे धजार ताकद ई आतेती छ। हमार भी कधीतरी योगदान छ, पण वात काय हेरी जाबे आता महाराज, नाच कूद कलागो रिचडी अन खीर खारेच फकीर। पिसा कोण लायो? केरकोच नाम ले रहे, वो लायस कस। काय? थांब बे आता। पिसा कोण लारेच, कोण कोण लारेच? अरे पिसा लायवाळ कोण? पिसा लारेरो पडदा लारेरो कार्यक्रम कोण किदो? पिसा लाय सारू काई काई बार कष्ट किदेच? ई टीम बेटी जको हाई पूर्ण, ई 600 कोटी रुपया लायवाळ हाई टीम छ। ई मातो छ। यातेती वात हालीच, पोरागडेन 600 कोटी रुपया आयस। ये वात खरी कोण बोल? अन खरेरो कत काय वाती जाजे कलियुगेर माई सत्येरे गदडी पर शीळ पडीच, शीळ। धर्म एके पगे पर वचकडरोच। अब एके टांगेती कतराक धाशावा बिचारो। लारेर युगेर माई चार पगे भेतो, सतयुगेर माई तीन पगे पावगो, लारेर युगेर माई दी पगे पावगो, अन एक कलियुगेर माई एकच पगे धर्म वचकडरोच। ई हनुवात हेरीच करताणी केरच सज्जन हो। आज याताई गोर धर्मेर माई यावडी मोठ ताकद छ की जे भी घडा सकच धोळे धजारे हेट आपण घडानी वात करे सारू आता सेना बलाय सारू आता भियारो तमे सेना आमंत्रण दिने। तमे आता जे आयचो याडियो, तमे आता जे आमेलीचो, तमारो जे हाई बानव देखताणीन खरोखर अब एकच वात छ, रामराव बापून हम दिल्लीन गे, बंबईन गे, हमार गोरमाटीन, हमेन आदिवासी घालो करताणी हम कार्यक्रम किदे, मोर्चा किदे, उपोषण किदे, कुटाणा किदे, रामराव बापू सत्तेर माई। पछ वो टाइमेन हमेन जको हानु जुने भज्या का जुने पामड़ीवाळी बाई, जुने बानेवाळी बाई हमेन सोबत ले जाऊ लाग। अब हमारे साहेब ढेर मोटे मोटे हमारे सोबतेर माई, पण ओनेरी बाई कोण साडी घालत टाचपिन करेवाळी? अब वो टाचपिन करेवाळी बाई वो कोण को आगे साहेब लोक ओळखे नी, तुम्ही गोरमाटीचे आहे का करताणी? ताल्या मारो। हाई ओळख जर रकाडेर बी याडी तो तमारे कंच। पेर वात अस की जर धर्म जर टिकायर जर हुए तो तमारे कंच, तमार कंच वलटो भरेरो, लडी, घुगरी, दाटी, चोटला, हा? गुतडी गुतेरो, ई तम जे शिकमेली छो, तमारी याडी भेने कंती, तमारी भोजाई कंती, याडी तम आप तमार बोडीनु शिकाव, तमार बेटीनु शिकाव, तमार हाई, तम हाई पीढ़ी जर चलेगी, तो येरे बाजार माई काई हमारी घरेवाळी होना, हमारी भेने होना, ये छोरी होना ना, काई मारवाड़ीरी कोरी कोनी शिकायवाळी, काई मराठा पटल्यारी कोरी शिकायवाळी, हमारो जे का बुडगो, तो पुन्हा होटो आयवाळो छे। हाई टिकायरो काम करे सारू, हाई आवडा मोटो खटपट, ई धर्म जगायरो काम, ई भिया अतरा कररो छ, तमेन अतरा जे बला बला ताणी जे हम केरे छा, हाई येर लारे कारण असो छ की आयवाळ पिढी आपणेन गाळी दिये, तम का कोनी टिकाय भा, का कोनी किदे भा, अतराच कोनी वयारी काई काई वात बंद हेगी छ हमार भागेन, तो अब चुपचाप केरे छ, तम बंद का किदे? अब घोटा घोळेरो बंद हेगो भिया वयार माई। टेवो मांडेरो बंद हेगो, मंडेवडो बांधेरो बंद हेगो। ये काई काई वात बंद हेगी तो आप चुपचाप कच, वो मंडेवडो काई हेतो, वो टेवो काई हेतो, वो साडी ताणेरो काई र, भांग करेरो काई र। ये से वात भुलागी, ये वात भुलाय मत दो। जुनी वात जतरी आपणे कन रिये, ओतरी वात आपणे ओळख रिये। करताणी केरस, पुन्हा एका सेना म एकच वात के सकू छू की हाई धर्म जगारो काम आपण सेवेन करा। नानक्या मोठे एकलेर अन दोकलेर वात छेनी। एक पीटी भिया आडा आडान मरगो, बुडो हेगो, वर लटा कमी हेगे। भियार आयुष्य अतरा भलो चलेगो, भिया आवडा बिजुने सोडतानी समाजे सारू धाटो धाटो हिंडच, वरो बी वर काई एकलेरो काम छेनी, तमार हमारो सेरो तांडे पेडे वाळेरो, नानक्याती मोठेरो, सेरो काम रच। हाई एक जर, एक बाईन, एक मंदिर जर हुबो जर करेर वे, ओन गौंडी बी लागस, काई? ओन पाया खोदेवाळो मजूर लागस, ओन रंग देवाळो रंगारी लागस, हा? से वात लागच नी, वो लोखंड तोडेवाळो लोखंड ही लागच। वे से एक मंदिर हुबो करेन 10 मनक्यारो हात लागच। जो आपणो धर्मेरो ध्वजा रकाडे सारू सेरो काम छ, अन से वेताणी आपण हाई काम करा, करताणी केर छ, सरळ बस। सुका भाया भी एक वात केगो, रामराव बापू भी ईज वात केगो कि धर्म जगाव, धर्मे सारू पांडव रानो रान हेगे। सत्य सारू पांडव रानो रान हेगेच। आपणो सत आपण छोडा कोनी, आपणी वात आपण बांधण रकाडा, आणि ये जो वात से बांधण रकाडे काम किसन भियारे नेतृत्वेरे माई आपण चालेना, आणि आपण हानुस सहकार्य करते रा। अतरा बोलतो रो, म आता हमार सुभाष भियान धन्यवाद दूचू कि वो बेंगलुरुती आता आताणी सेन प्रकाशन करच। धन्यवाद पत्रकार भिया, से आता आमेले लोगो सेन। अतरा बोलतो रो, सेर म दी शब्द पूर्ण करूचू। जय सेवालाल, जय गो धर्म, बोलो सेवालाल महाराज की जय। जय गो धर्म की जय। गो धर्म की जय। आणि आज कालेती प्रोग्राम चालू छ, धावजी बापूर पुण्यतिथी आणि वर्ष श्राद्ध येरे कार्यक्रम निमित्तती सारे समाज गोळा करे काम किसन भिया किदो छ। निमित्त फक्त वो पुण्यतिथी, परंतु ये सर धर्मपीठेर काम, धार्मिक काम, सांस्कृतिक काम, राजकीय काम, से युनिट करताणी के सारे आपण आता भवताणी काम कोणो करताणी केन आता कार्यक्रम निमित्त छ। प्रथमतः म व्यासपीठ पर बैठे हुए आदरणीय संत महंत, वरिष्ठ नेता, एन म प्रथम नमन करू छू। आणि विशेष करता ये आंगे बैठे जो श्रोतागण, एन म कुणी तुणी हात जोडताणी नमन करू छू। कारण ये आंगेर मनक्यार स्वारी ये मंचेन शोभा छी। करताणी के प्रथम म तमेन कुणी तुणी हात जोडताणी नमन करू छू। आणि मारे दी विचार वाते कुछ बा। देखो भा, काई बदल हेगो छ। पेना वाडवडलेर आपण दादा परदादा काळे माई वाया नातरा, सण त्योहार, आपण रूढी परंपरा, सांस्कृतिक कार्यक्रम, काई बदल हेतो आणि अबे काई होरो छ। आपण छेदार कोणसी दिशा जारे छ, आंगडे आपण कोई युनिटीत रेते ते, एकी कोई ती। तो वो काई बदल हेगो जको आपण जको ये माई जको अंतर काई पडगो जको आपण वो अंतर भरण काढेर छ। करताणी के ई धर्मपीठ, जे किसन भिया धर्मपीठ बनाय छ, बामण लोकुर धर्मपीठ हेगो, हरिजन लोकुर धर्मपीठ छ, हिंदू मराठा लोकुर धर्मपीठ छ, आपणे गोरमाटीन कती धर्मपीठ करेतो आणि आपण धर्मेरो ध्वजा कती गणा झुलवतो, आपण आंगड्या खरोखर तो आपण न्याय नीतीती वाग्या गोरमाटी। तंटामुक्ती करेवा, न्याय नसाब करेवा, न्याय कारभारी, एक ही कोणसी केसेस भानगडी ठाण्यान कोर्टन कोनी जाती ती। सारे निर्णय आपण नायक आणि कारभारी भरताणी तांडे माई सब प्रकरण मिटाते ते। आणि ऊच काम आपण करायचं। म PSI करताणी मार अनुभव कूचू, कत कत म नोकरी किदो, वत जास्तीत जास्त केसेस आपण गोरमाटीरी छ। जास्तीत जास्त आपण सोडचिठ्ठीरी केसेस आपण गोरमाटीरी छ। दारूरी केसेस जास्त, चोरी चपाटीरी केसेस जास्त। प्रत्येक केसेस आपण जको एक कोर्ट मध्ये जो बेसन आई बाईनी जागा पुरेनी आता कोर्ट मध्ये जो आई बाई बेसच। म मारा अनुभव किदो, मंठा ठाणा हेतो, पीटी चव्हाण साहेब, तमार बीड जिल्हा मा नोकरी किदो, मंठा ठाणा मा हेतो, म ठाण्यार होतो तो आम्ही भानू गेट पर बेसू, वत 40 ते 50 ताण मंठा पोलीस स्टेशन हद्दी मा। गेट बेसू, क्षुल्लक क्षुल्लक कारणे करता आई बाई जो केसेस करणार, धणी पर, सासू सासरे पर, 498 करो, पोटगी दावत, म्हणून समाधान को 1.5-1.5 तास दू म, असो करो मतो, कोर्ट कचेरी वकील भरती करो मतो, आपणो लोक रूढी परंपरा पाळो, आणि बेलबटार लोक वाटोळा करो मतो, संसार वाटोळा करो मतो करताणी केन, म जको एक नोकरी छोडताणी बाजू विषय नोकरी छोडताणी खाजगी स्वरूपे म आपण नायक कारभारी जो नसाब करते ते, जो बेसताणी समजावणू को आणि लोकून होटो मेलू। तालिया, तालिया मार, तालिया मार। तो असं का आपण प्रत्येक मनक्या जर किती प्रत्येक तांडे माई आपण एक नायक हेवं लागे, कारभारी हेवं लागे, प्रत्येक घरोघरी साहेब नायक हेगे, घरोघरी कारभारी हेगे, तो कोई केरी सांभळेनी भियाव। मारो अनुभव छ, देखरेचा, भजन करेचा आपण, परंतु कोई केरी सांभळेनी आणि एकी छे आणि एकी आपण करे करता प्रत्येक तांडे माई एक नायक, तांडे, प्रत्येक तांडे माई एक कारभारी अनुभव असो नायक प्रामाणिक चाहे। ओ गोर गरीबेन भुंदन खाओ, गोर गरीबे पर सोटा तोले वाळो, गोर गरीबे पर अन्याय करे वाळो, ओसो दारू पर जो न्याय करे वाळो, ओसो नायक नी चा। आपण कारभारी नायक नेकीती वागे वाळो। करतानी किसन भिया, धर्म ध्वजारो, धर्म पेट वो झंडा लगाड़ो, अने धर्म जो धर्म दंड, म हातनी जुटो धर्म दंड, धर्म दंड, जे शिक्षा, जे गुन्हा करे, ओने दंड देणोच चाहे, ओने पाठीशी घालेर छेई आपण। एक गुन्हा जर किदो तो दुसरे 10 गुन्हा करत, करता धर्म दंड, ओ उभा किदे छ, ओ धर्म, जे धर्मेम जे काई नीती निर्णय लिख मेले छ, ओ नीती प्रमाणे आपण न्याय देयेर छ, धर्म दंडारो लोक आपण लोक जाणीव रकाडेर छ, आणि ओ लोक स्वाभिमान रकाडेर छ, ए झंडारो लोक स्वाभिमान रकाडेर छ। प्रत्येक तांडे माई हनु न्याय नीतीती वागणू लागे। रही वात भजनेर, अबे भजनेर हनु हेरो भा, पुण्यतिथी, वर्ष श्राद्ध, असे ठेवा ठिकाणा 25-25, 30-30 हजार रुपया लोक सपाट लेतानी लोक बलाया लागे, शौकीन हेगे लोक, पिसार कमी छी। आंगड हम निस्ता नारळे पर, अन नारळ पाने पाच, पाच पाने नारळ देना को हम भजन करन निकळ्या। परंतु अबे शौकीन जमाने होगो, नाच गाना करे लाग, वो भजने माईती काई तो बोध लेवा लागे, ये भजने माईती काई तो आपण समाज परिवर्तन करू लागे, ये भजने माईती आपण काई तो खोज, देवेर खोज, सेवालाल महाराज खोज, आपण भजने मंडळी माईती निकळी छ। सेवालाल महाराज खोज निकळी, हामुलाल खोज निकळी, आपण लोक जे काई संत मनक्या केन डगर गे, वो लोक रूढी परंपरा, वो जे काई केन डगर ती वात, वो आपण लोकून समजावून केवू लागे भजने स्वरूप माई। निस्ता नाच गाना करतानी भजन करन जमावं छेई आपण, आपण उठाव करू लागे। ये समाजेर लोक प्रबोधन करे करता, ये समाजेर धर्म जगाय करता, आपण धर्म जो कायम स्वरूपी आपण ये धर्म वेगळो परिवर्तन घडाय करता, आपण भजन स्वरूपी माईन, आपण गायक लोकून वेगळे मार्गेती आपण शिक्षण समाज प्रबोधन करू लागे आलो छ। दुसरी वात छ, देखो भा, ये की राजकारण शिवाय आपण जो समाजेन कती मान छेई। अरे, जातेर हरिजन देखो, सारे एक हेवाव छ। मुस्लिम समाज देखो, एक नमाज पढ़े एक मटे मस्जिदेमा, अन सारे वत विचार होत वनूर। हरिजन लोक एक विचार हेवाव छ। अरे, एक कोणसी वात करेर हुए, तो एकी होत। ई काम हेणच छ, ई हमार परिवर्तन हेणच छ, ई नाम आंबेडकर नाम जरूर छ। हजूर हनु किदे तो हे जावत। एकली मनक्यात हे नी, सारे समाज रोडे पर आव जावत हो। अन सारे समाज रोडे पर आयर बाद, ई वो परिवर्तन घडे बना रही नी, धर्मेरो परिवर्तन घडे बना रही नी। आपण एकेन दियेती काई छी, किशन भ्या असो काम करो छ, ओन आपण सारी समाज, ओन भरतानी लाटी पाठीमा देणू लागे, जना ई कत्तू समाज आपण आंग जावो छ। न तो ए निशा पाणी भानगडीम से आपण समाज बुडे लागो। खेत पूर्वज 500, 1000 रुपये एकर जमीन लागो, शिरावर 15-20 लाख रुपये वेचे लाग, शाम शोकीती वागे लाग। हे सारे आपण बंद करेर छ आणि आपण धर्मे नीतीती वागेर छ। आणि आता म दी शब्द बोले जे चान्स दिले और धन्यवाद करू, धन्यवाद, धन्यवाद। जय सद्गुरु सेवालाल महाराज की। धन्यवाद मामा। संत श्री धावजी बापू शांति स्थळ अत आए हुए से भाविक भक्तेन, व्यासपीठे पर छ जे संत महंतेन, जे जे काही भाविक भक्त छ, येन सेनज श्री हामुलाल तुळशी साध महाराज धावजी बापूरो पूर्ण पूर्ण आशीर्वाद। आज जे काही आपण शांती स्थळे पर आये छा, संत धावजी बापूर आशीर्वाद लेवास। धावजी बापू महान मोटो संत वेतो। तो असो तुळशी साध महाराज ओर कानेम फुकारन केमलो तो तुळशी साध महाराज आज असो ओर आशीर्वाद देमलो तो की जो जो काही काम करिय, जो जो काही कार्य करिय, जरी धूड पकडो तो सोनो वेतो तो। असो काम कायच तुळशी साध महाराज धावजी बापून हामुलाल महाराज रूपे माई आज दकाळो जको मनक्या। तुळशी साध महाराज आज ये अक्कलकोटेन आताणी जे सुग्गी करेन आमले ते वंदाड लार 400 पिढी होतो, जे काही भाटा बसार होतो हामुलाल महाराजेरो, आज वो भाटा महान मोटो अवतार लेन मंदिर भरता देतानी आज मंदिरेम बेसरो छ। तो भगवान हमूलाल महाराज जागेर जत काईच, जागेर जत जत ओर तुळशीसाद महाराजेर हातेर भाटा बेसगे, वत वत महान मोठे मोठे मंदिर आज किसन भाऊ तो माध्यमे माईती बनरे छ। तो आज रत्ना याडी संत धावजी बापू असे नेतान जन्म दिने छ की आपण गोर बंजारा ओन कनाई न भूलणू। गोर बंजारा सदनित काईच ओर केणे माई रेणू। जो आपणेन काई मार्गदर्शन देच, ऊ लेलेन आपण ओर लार लागणू। ओर वात, ओर पगे माई पग घालन आपण से गोर बंजारा चाले कतो आज जे आपण गल्ली माई बेटे छा, सवार दिल्ली माई दिसाया। आज लार म 2 वर्षेर लार केगो तो की जे राष्ट्रीय बंजारा परिषद छ, आज ई एक झाड लगाडे छा, ये झाडेर जे जे काई जडे छ, घण मोठी मोठी, घण मेलगा पसरेवाळ छ। तो आज आपण काईच, आज एक माणस आज आपण खरोखरच दिल्लीम जान बेटो छ, पंडित भाऊ राठोड। भगवानेर आशीर्वाद, तुळशीसाद महाराजेर आशीर्वाद, हमूलाल महाराजेर आशीर्वाद। आज एकलो गोष्ट सवार 100 माणसेन ले जान काई चमके नी ऊ। तो आज आपण काईच राष्ट्रीय बंजारा परिषदेर जे कार्यकर्ते छ, जे अध्यक्ष छ, उपाध्यक्ष छ, वनेन सेन काईच आपण आंग बढते रो भा, आंग बढते रो भा करन केताणी आपण जे भर घाला छा, वो भरपूर भर आपणच देर छ वनेन। आज जे जे काई गोर बंजारा ते शांती स्थळे पर आमले छो, भगवानेर आशीर्वाद लेन आमले छो, तो काईच भियाओ, जे जे घरे माई काईच खोडी बाटी खाओ, पण लबाडी मत बोलते जाओ। जे जे काईच पेट भरन खाते जाओ, पण दारू मत पीते जाओ। दारू पियेती संसार बर्बाद वच, संसार हाळ वच, गोंडी एकडी बेटबेटा एकडी वच। तो आज मार केन समजतानी तम आजेती काईच काई तो याती महाराजेर हमार काईच काने माई वात धरसीज भा करन केतानी जे जे भाई दारू छोड दो छो, आची मार्गेन लागो छो, आच वाटेन लागो छो, वनेर सेर कल्याण विय करन केतानी मार आशीर्वाद। तालियां, तालियां, तालियां। हमूलाल महाराज की, जय। तुळशीसाद महाराज की, जय। संत धावजी बापू की, जय। गोर धर्म की, जय। धर्मपीठ की, जय। धन्यवाद महाराज, खूप सुंदर आपण असं मनोगत व्यक्त केलं। हा, बा, તમારા માર્ગદર્શન લ્યો છે, હાલ માગું છું. તમારે રમત માગણે, હા? तळेतुणी वात जारो, तळेतुणी। वात। एक सिन्नगेरो रावजीरा छोरा समाजेमा। सिन्नगेरो रावजीरा छोरा समाजेमा। ए संत समाजेमा तो हीरा। ओरो आवाज ए जगेरे माई कमी छ, अजीव तोई कमी वेरो छ। हा। का असो मनक्या वेर नरवो, असो शांती स्थळ धाम बंधागो ओरे नामेरो धाम। ए आमुलालेरी पुण्याई होणार। किनीदाले मना मकर दाता। काशीराय गुरु रावजी रा थोड़ा समा। ए पासा भाई ओरी जोडी। देवेरा वेदी ओ नगरिया। काशीराय गुरु रावजी रा थोड़ा समा। हा, हो, पाच भाईरी जोडी वनुरी। हावा धावजी बापू। हावा सेठूबा। गोटू गजकोण आणि सेऊ आणि धारासिंग, आस पाच भाई जोडी आणि तिन्ही भेनेर जोडी म्हणून सात भाई जोडी। ए ब्रह्मा विष्णू ती जोडी। गदिलाए भगवान घडिया। काशीराय गुरु रावजी रा छोरा। ए काशी नायकेर धर्म पत्नी। देवराबाई नवेती पुण्याई। ये शांती स्थळे पर आपण बेस मेले छा। ई जे शांती स्थळ छ, ई फक्त शांती स्थळ न रेता आपण मनेन शांती देवाळी ठिकाण छ, हाई मन वाटच। आता धावजी बापू रोडीती मन हमेशा मार रत्ना याडी मन केती रच की धावजी बापू केते ते, गरिबी आई तो लाजो मत आणि श्रीमंती आई तो माजो मत। ई शिकवण लेन म आणि मार पूर्ण परिवार हम आंग जारे छा। मार नायके रोडीती, हमार घरे ओडीती हम जे ई अन्न सेवा करते राचा, ई देवे नामेती हम करते रेवाचा, येर बजेती मन खूप अभिमान वाटच। आणि कती तोई आपण संस्कृती आपण जपाडेर काम कररे छा। आणि शांती स्थळ ई फक्त शांती स्थळ कतो संस्कार, संस्कृती आणि शिक्षणेरो ठिकाण छ, हाई मन वाटच। तम से आता आये, तमार म खूप मनेती स्वागत करू छु। आणि रत्ना याडी रोडीती मन अतराच केर छ की हमेशा रत्ना याडी मन केती रच की आपण घर कोई भी आये तो उंदून भूको पेट मेलेर छेई, दी लोटा पाणी बाटी घालनच आंग मेलेरो, ई शिकवण म आंग लेन जारी छु। आणि म स्वतः खूप भाग्यवान समजू छु की धावजी बापू आणि रत्ना याडी इंदूर घरे माई आणि किसन नाईकेर घरे माई मन एक रेर स्थान भेटी छ। म कती तोई पुण्य किदी छु, कारण म ये घरे माई रेरी छु आणि म स्वतः खूप भाग्यवान समजू छु। आणि ये पिढीन म आंग लेजार खूप आचे तराती प्रयत्न करियू। इंदूर जे संस्कार छ, जे घरेर संस्कार छ, येन कू आंग लेजार काम छ, ई म करेवाळ छु। आणि आपण समाजेर संस्कृती बी कू टिकायर छ, येर सारू म खूप प्रयत्न करेवाळ छु। येर बजेती तमार से रोडीती म धन्यवाद मानू छु। आणि जय सेवा, जय हमूलाल, जय गोरधर्म। धन्यवाद ताई। ए नंतर श्रीमंत भाऊ चव्हाण ये दी शब्द मनोगत करिय असं म्हणून विनंती करू छु। जय सेवालाल। सर्वप्रथम संत धावजी बापूवर उपस्थित भगवान सेवक किसन भाऊ राठोड, आपण बंजारा रोड हनावा पीटी चव्हाण सर, से संत महंत इने सेन प्रणाम करू छु। प्रथम उशिरा आया करता आणि सेर माफी मागू छु। आपण देखरे छा की स्टेजे परती बकळ विषय पर चर्चा वगैरे हेरी छ। अब मार घण काही नवीन माणसेर पण चेहरा दिखारे छ। ई नेमका चालरो छ, काई चालरो छ। ई असो व्यासपीठ छ, ये व्यासपीठे परती सदैक सामाजिक, राजकीय आणि धार्मिक ये से वाते सदैक मंथन होच। येर माईती समाज प्रबोधन होच। तम देखरे हो हमारे ढाण्यावाळ पीटी सर, चव्हाण सर सदैक राजकीय विषय पर बोलू तमने। आम्ही थोडं काम करूचू की राजकीय ये आपण भाग का लेरचा, समाजेन आपण राजकीय भाग का लेरचा। मार कोई सहकारी के की 30 वर्षेती, 40 वर्षेती छ देखा आपण ST समाजेम जायेर विचार कररेचा, मागणी छ आपण। अभी मागणी पूर्ण का वेरी कोनती आपण? मागणी समाज मागच, जावच, मोर्चा, आंदोलन शे करच, पण ई शे विषय जातानी मंजूर कत होच? विधिमंडळेम मंजूर होच। विधिमंडळेम जेर संख्या जास्त छ, कारण का विधिमंडळेम छ देख वोटिंग होच, की एक तो विषय मांडो, विषय परती छ देख मॅक्झिमम वोटिंग जेर सामू जावच, बहुमत जेन मळच, ऊ पास जावच। जना आपणो विषय विधिमंडळेम जावच, वत आपण चार ते पाच माणस ज रच, जे की आपणे बी सपोर्ट करेनी। तो आपण आहे चाबे की किसन भाऊर धोरण छ की आपण समाजेमाती जास्तीत जास्त कमीत कमी आपण संख्या बळेरी सोबती कमीत कमी 40 आमदार छ देख विधिमंडळेम जायेन चा। वोती काय हाळो, ये 40 आमदार जना जावच ना आपण एकांद मागणी मागाच की मार समाजेन ई चावच बा करतानी ऊ लगेच झटकेम मंजूर वे जावच। तो ई राजकीय विषय छ, जे की आपणे मातेम लेर छ। अबे धार्मिक विषय पर छ देख हमार महंत लोक घण बोलरे आपणे। अबे आपण रिटायर्ड PSI साहेब भी बोलो आपणे की नेमका धार्मिक जे आपण जुनी रूढी परंपराओ छ, आपण जतरा भी रूढी परंपराओ काय बी जे बनमेल दे गेलार कारण छ, हानूच बनरो कोनती। योन चोको पुरेर जे छ देख, धरसारी से मन एकच की चोको पुरेर घणो मोटो नॉलेज छ, घणो मोटो मग समज छ। जेर बद्दल आपणे मालूम छ, गप लोकच कच खा चाल रो चाल दो करता। तो मार अतराच केणो छ की जतरा भी माणस आबे तम आमेलो छो, देखो, राष्ट्रीय बंजारा परिषद, गोधर्म या स्थापना कसे सारू हेच, येती जोडो, येरमे थोडा मातो घालो, येरमे थोडा विचार लो की हानोच ई घण मोठ चळवळ छ जी समाजेन दिशा देवाळ छ। भविष्य माई छ देख राष्ट्रीय बंजारा परिषद आपण समाजेन घण मोठ दिशा देवाळ छ। येर सारू छ देख म किसन भाऊ राठोडेर धन्यवाद दूचू की वो ये राष्ट्रीय बंजारा परिषद स्थापना कीदे, हमने वोर से समान लीदे। आज की तमार जगह से वेळ लूनी, मन बोले दिने बदल म आपणो मनस्वी विषय आपणे सामू आयच की अबे खासदारकीचो इलेक्शन डरगे छ, अबे विधानसभा छ मुंडा। तो राष्ट्रीय बंजारा परिषद काय कररी छ की आपण उमेदवार, राष्ट्रीय बंजारा स्वतः उमेदवार बीड, गेवराई आणि मंठा सावंती सुद्धा उभा रेवाळ छ। आपण जर वो एरिया माईर कोई हेणो तो वेल छ, आपण छ देख आपणे पद्धती छ देख वो माहौल बनाव की आपण समाजेर माणसेन निवडन देर सकत। जोर से तालियां, जोर से तालियां, जोर से तालियां, हाँ। आणि मन येथे स्थानिक कोई जर आपण वडील पामण वगैरे हेणो, तो उन्हें कृपया करतानी तम को की आज आपणो कतकानी माणस उबर पूरा महाराष्ट्र माई जद भी आपणो गोरमाटी उबर, फक्त राष्ट्रीय बंजारा परिषद करो नी, जद भी आपणो गोरमाटी उबर, विधान परिषद र, ग्राम पंचायत र, कुणस कानी र, जतरा भी इलेक्शन हो देख, स्थानिक पंचायत समिती कानी इलेक्शन र, ये जतरा भी जे छ देख, वो फक्त आपण गोरमाटीनच आपण मतदान करें। क्या बात है, अरे वाह तालियां, अरे वाह तालियां। थोडा आपण अभी इलेक्शन माई एक इफेक्ट दिटेचा, मराठा इफेक्ट दिटेचा आपण। जर मराठा समाज एक हेताणी छ देख, 38 आमदारेन निवडन ल्याय, गोरमाटी कती कम छ काय आपण? येतर एक्झाम्पल लो, अक्कलकोटेम छ देख, अक्कलकोट दक्षिण सोलापूर माईती आपण एक एक दी आमदार आपण देऊ शकाचा, आपणे माई अतरा कॅपॅसिटी छ। तो म आपणे अतराच विनंती करू छू की आवाळ जे इलेक्शन छ, इलेक्शन छ देख, बंजारा ताकद काय, गोरमाटीर ताकद काय, तम दकाळन दो। म दी शब्द पुन्हा आभारी छू, व्यासपीठार आभारी छू। प्रेमेरो सागर दिनी तोन जीवेन आकार, नव मीना नव दन तोन पेटेम वगाई, नव नाडीरो बेटा तोन याडी दूध रे पराई, याडी मारी प्रेमेरो सागर दिनी तोन जीवेन आकार। हातेम दातळी माते पर बाटी, काकेम लेताणी न तोन खेतेम धाटी, बाई पुचगी रानेम, बाटी खादी हाते पर लेन, चपल छेनी टांगे माई, काटा भांजो निकळो लोई, याडी मारी प्रेमेरो सागर दिनी तोन जीवेन आकार। काम कर तू झोळी हलाव, झोळी सामू नजर जाव। तू हाला तू मार याडी गीत गाव, लकडी घाली चुले माई, धुजारो आकी माई, किदी कोनी ओर विचार, झोळी हलाई झर झर याडी मारी, प्रेमेरो सागर, दिनी तोन जीवेन आकार, नव मीना नव दन, तोन पेटे मा वगाई, नव नाडीरो बेटा तोन, याडी दूध रे पराई, याडी मारी, प्रेमेरो सागर, दिनी तोन जीवेन आकार। जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद आकाश भाऊ। यूट्यूब घालू काय ना घालू? एर नंतर बाबाराव राठोड, PSI Osmanabad, ये दी शब्द आपण मनोगत व्यक्त करूया असं मी विनंती करू छू। भाई, खाणो कुछ खाणो। ठीक छ का? भाई, खाणो ठीक छ का? देखो और भाई, हो, ई कामा खराब है। याडी खाणो कुछ, याडी खाणो। भाई, ठीक छ का? देखो भाई, हो, भाई, डबडा मारछ, डग्गा मारछ, आमेले भजन करछ, भाई ची। हाँ? हाँ, खुशी भाई को धन्यवाद भाई, हाँ? याडी खाणो कुछ, याडी खाणो। तो याडी हनू पकड़, याडी फोटो मारू छू, हाँ? हनू, आता, आता पकड़, हाँ, पुढे पकड़ दो, पकड़ दो। हाँ, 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 आता। खाली हनू पकड़े, खाली, खाली, हाँ, हनू, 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 हाँ। वाह, वाह, याडी, हनू। हनू, हनू, हनू। आजो, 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 आजो। हाँ, ओके। तू पकड़, तू पकड़। हाँ, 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 आता, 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 हाँ। ओके। भाई, हाँ, खोद, खोद। हनू, हनू पकड़, हनू, हनू पकड़। हाँ, गुड। अरे, हनू, हनू पकड़, गप तक, गप हात पकड़। हाँ, आता, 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 हाँ। हाँ, अब हेड में मुंडो जास्ती मुंडो फाड़। हाँ, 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 हाँ। भाई, खाणो कुछ है? हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक है? अच्छा, अच्छा, अच्छा। एक मिनट, एक मिनट। हाँ। हाँ, ठीक है। झूम करो, झूम करो जरा। तू हनू, हनू कर भाई, कहाँ? हाँ, बता, बता, बता रे। हाँ, नो, वाह, वाह। हाँ। हाँ, ठीक है क्या? हाँ, देख, से भाई, खाणो खारी छे, घर का, खाओ, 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 खाओ। भाई, खाणो ठीक छे? भाई, खाणो ठीक छे? तू खाणो हनू पकड़ देगा। मुंडे में जा। हाँ, आता, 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 आता। हाँ, हसते, हसते, हाँ, हाँ, अरे वाह। हाँ। तू ले, तू ले। Hello, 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 hello. आता, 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 आता। तू पकड़, तू पकड़। मुंडे कर, हात कर, मुंडे कर। हाँ, हाँ, नो, अरे वाह, अरे वाह, बस, बस, बस। फर्स्ट क्लास है, फर्स्ट क्लास है। काय भाई, खाणो ठीक छे भाई का? हाँ? Very good, very good, very good. देखो, नौ, नौ पंछी। वाह रे वाह, वाह रे वाह, हाँ। जय बोल धावजी बापू की। जय बोल तपेश्वरी रामराव महाराज की। अहो, देखो भा, आता साला बादा प्रमाण धावजी बापूर पुण्यतिथी हेरीच। हा। आणि ये निमित्तती, हा, सारी हरिभक्त पारायण, हा, गायक मंडळी सब जमा वेलीच आणि श्रोते सदा भरपूर आवेलीच। एक कार्यक्रम शोभा भरपूर आवलीच कताई केन। आता कार्यक्रमेन आपण हजर हेगे छा आणि आता भजनेरो कार्यक्रम आपण लेचा। अहो, मोरया गण मोरया रे। मोरया गण मोरया रे। आपणे कार्यक्रममा विघ्न नाव करता के गणपती आपणे नाम लेर छ। ए गुण गौरा गजानन देवा, ब्रह्मानंद मावा वाजारो। गुण गौरा गजानन देवा। कर आदर मारा कुळरा। गुणगार गजाननेरा। रिधी सिधीरो तूच मालका। अल्ला सुरेरो चिदोरे राखा। शुभ लाभेरो पिता सोबरा। तारे कना 64 कला। गोरा बांधारो देखारे झाला। शुभ लाभेरो पिता सोबरा। ए गणपतीरो नाम लेर बाद आपणे सद्गुरु सेवालाल महाराजेर थोडा नाम लेरच आणि हामुलालेर नाम लेरच। लाला लाला सेवालाल, बाया बोला धुला तेलीचा। सद्गुरु सेवालाल महाराज आपणे गोर समाजे माई देव कोनी होतो, आपण बाकीर समाज देवळेम कोनी आव देते ते। पाणी उपरेती घाल्यावर आपण हाण पशी मांडे पाळी येते। परंतु सद्गुरु सेवालाल महाराज एक देव मळगो, भाटारो नगारा घोगारा करता के आपण भजन बोलण थोडा अधिकार मळगो। लाला लाला सेवालाल। लाला लाला अन हरी रे पीळी रंगा फरारिया। अन कुलदेवान मतारी बासरी वाजारिया। अन रुडे रुडे आजो रे बाळाला। लाला, लाला, ला। अरे तारे गुरु मावेरी सहाला। अने 14 पीढ़ीरो दिनो सवाला। अने गुरु सारू अवतार लेला बाला। सेवालाल महाराज आपणेन गोर गुरु करता कपाळ टोकेन देव मळगो, हामलाल महाराज आता मंदिर बंदगो करता केन आपणेन आता दर्शन अधिकार मळगो। त्याच प्रमाण याडी आणि बापेर सेवा किसन काकू करोच, जो आपणेन सदा वरो, ये अनुकरण लेता आपणेन याडी आणि बापेर सेवा करेच। हे याडी ना भुला मातारा। भजन काय कत? याडीन भूल मत रे, दुनिया वताईच। बापेन भूल मत रे, येवनी वते तीच। हमू लालेरो नाम लेल रे, जगे मत्तर जाईस। काई कसं भजन? याडीन भूल मत रे, दुनिया जाईस। बापेन भूल मत रे, येवनी वते तीच। अरे याडीन भूल मत रे, दुनिया बापेन भूल मत रे, नाम लेला रे। अरे 9 मेना बेटा तोन पेटे मा वघाईस। अन नव नाडीरो तोन दूध पराईस। असो उपकार याडीरो दुनिया बताईस। अरे कोळ कोळ तो तारे मुंडे मा घालीस। अन आंगळी पकड तोन चालेरे शिकाईस। असो उपकार याडीरो तुनी। याडीन। हमू लालेरो। अरे आंगळी पकड तोन चालेरो शिकाईस। अन मजुरी करन तोन शाळा शिकाईस। ए बाई, ए बाई। उपकार याडीरो। याडीन भूल मत रे। अरे बाबेन। याडीन भुलायेर छेई रे। कांटा भंजगो तो याडी काचा। अरे वा। आणि एखादी वाघ मोठो जर प्राणी दिसगो तो बाप रे। अरे वा। याडी आणि बापेरो अधिकार सारख्या छ। आता याडी आणि बापेन भुलायेर छेई। ओ तीर्थक्षेत्र छ आणि देव छ। को भुलू उपकार तारा, जन्म देवाळ बावाली रा। जन्म 9 महिना पेटे मा वघाय। वो आपण देव छ, कता याडी आणि बापेन भुलायेर छी। आणि कलेमाय, ए कलीमाय कसो कल्लोळ हेरो छ, याडी आणि बापेन कोई पूछेनी। ए कलीमा वाजगो ढोल, सरदार सांदेरी बोली बोला। ए कलीमा वाजगो ढोल, सरदार। भजन काई कच, ये कलीमाय वाजगो रे ढोल आणि संतेरे बोली बोल। जे संत केन डगरगे छ, जे शिक्षण आपण देमेले छ, वो संतेर बोली प्रमाण आपण वागेर छ। ए कलीमाय वाजगो ढोल। अरे रोज धना निकळत रामे वासा। उपयोग तो ना जीवन मरण माल। अरे भावगती नीती रे मापतो। खरो देव सोडतानी नकली न धोतो। लुंगी कपडा नकली मै गोल सरदार। भाव आणि भक्तीरो नियम पक्को रच। भाव कोणसो? अहिंसा, इंद्रिय निग्रह, दया, शांती, शम, तप आणि सत्य। हे आठ भाव छ, आठ प्रकारेर भाव। आणि नवविद्या भक्ती, श्रवण, कीर्तन, स्मरण, पदसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य, आत्मनिवेदन, असे भाव आणि भक्तीरो नियम पक्को छ। अरे भाव भगतीरो नियम पक्को। खरो देव सोडतानी नकली ना धोका। लुंगी कपडा नकली मागो। जे खरो संत विये, सेवालाल महाराजे पर कतरा विघ्न आये, हामुलाल महाराजे पर कतरा विघ्न आये, कतरा दुश्मन हेते, परंतु चमके कोनी, ओन कच संत। संत केन कच, कतरा भी दुश्मन हे, काई भी जर त्रास हे, तो चमकेर छी, निडर वरती रेवा। कथा काय के म्हणत? अरे दुश्मन फुटेला रे संतेन छेनी डरा। अन कारेरो काई चालेर रे। कलीमाय वाजवलो। अरे दुश्मन फुटेला रे संतेन छेनी डरा। अन कारेरो काई चाले रे, जगला बडे मारा। ओती थारो हे निरे मोल सरदार। ए कलीमाय वाजलो। कलियुगेरी कहाणी कुजू साणो डावे साणी घड पापेरी कराणिया। पापी लोकुरो राजा बाड़े लागो रे। अविनाश भाऊ राठोड, शशिकांत भाऊ राठोड आणि रेवणसिद्ध चव्हाण ये बी स्टेजे बाहेर कृपया करून जावं। जे नियुक्तीपत्र लामाभाऊ राठोड आणि सुनील भाऊ चव्हाण यांच्या हस्ते देयेन आयेन कृपा करून जावं। ये भिया, तू कना, तू कना। हा, मुंडो कर, तू कर। हा, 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 हा। हा, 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 हा। जे गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा व आर्थिक सोहळा आता पार पडवायचा, म्हणजे नम्रतेर विनंती छ की आपण आदरणीय धर्मनेता किसन भाऊ राठोड तर्फे आपला सत्कार सोहळा, आर्थिक मदत कार्यक्रम सोहळा पार पडवायचा। आपण ताबडतोब स्टेजेन बाहेर कृपा करायचं आहे। वंदूर प्रमाणपत्र आणि मोतीर माळ आणि आर्थिक मदत देऊन सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडवायचं। असे सुद्धा राष्ट्रीय बंजारा परिषदेचे नियुक्तीपत्र छ, विलास भाऊ राठोड, रेवणसिद्ध चव्हाण आणि शशिकांत भाऊ राठोड। वेळा वक्तेन साई व्हेवाळ याडी मर्यामा, संत हमूलाल महाराज, सामकी याडी, जेता भाया, गुरुरो जीवतो भगवान रामराव महाराज, संत धावजी बापू, हमार रत्ना याडी, ये से पुन्हा हमारो हरित क्रांतिरो जनक, महाराष्ट्र राज्यरो माजी मुख्यमंत्री महानायक वसंतरावजी नाईक साहेब, दुसरो माजी मुख्यमंत्री सुधाकररावजी नाईक साहेब, येंदून नमन करू छूं। आज शांतिस्थळ अक्कलकोट ये पवित्र भूमिमा ये भागेरो महान संत धावजी महाराज एंदूर पुण्यतिथीर निमित्त आज से नाळी नाळी जिल्हाती, महाराष्ट्रेर काना कोपराती गोर भाई आता उपस्थित छ। म सेन धन्यवाद दूचू, आभार मानूचू। मंचे पर उपस्थित हमार साधु संत महंत आदरणीय छ, वंदनीय छ, आदरणीय किसन भाऊ राठोड, हे देशेर गोरमाटीरो लक्षवेधी लोकनेता, अनेक क्षेत्रेमा गोरमाटीना आंग ले जाय सारू शर्तीर प्रयत्न कररे छ आदरणीय किसन भिया। और साथोसाथ आदरणीय शिवाजी राठोड साहेब हमार नेता भेनोई, आदरणीय नंदू महाराज, लक्ष्मण महाराज, महंत अनिल महाराज, हमार से किशन महाराज, हमार नायक काका, आतनीती आमेल छ, मुंडाक बेटल से गोर भाईयो। केर मतलब अतरा छ, जिस बाप की औलादें लायक होती है, उस माँ बाप की समाज में इज्जत होती है, और जिस माँ बाप की औलादें नालायक होती है, उस माँ बाप की समाज में बेइज्जती होती है। आज संत धावजी महाराजेर फोटो देखरे छा, उंदुर उपस्थितीमा आपण उंदुरो कार्यक्रम देखरे छा। औलाद लायक छ करतानी बापेरो झेंडा, बापेरो नामेरो स्मरण आते हेरो छा। ई वात आपणेन ध्यानेम लेच। आज तम जातोणा काई लेन जावा छो? याडी बापेर औलाद जर लायक हेणो, तो याडी बापेर आणि याडीरो नाम रोशन वेतो रच। तालिया, तालिया, आदरणीय तालिया। किशन भिया, याडी बापेन हम देव दिटे कोनी, हमेन देव मालम छेचा। हम जावाचा, श्रद्धाती मातो टेकाचा मंदिरेम जातानी। उ देव हमेती बोलेनी, परंतु याडी बाप खरे अर्थेती 33 कोटी देवेना जन्म देवा जर कोई हेणो तो उ याडी छ। उ याडी जीवत छ हमार। आणि ओर मुंडा, ओर चरणेमा आपण मातो टेकतानी आशीर्वाद मांगरे छा। ई जीवतो भगवान आज हमार मुंडाक छ। राष्ट्रीय बंजारा परिषदेर युवा प्रदेश अध्यक्ष श्रीमंत राजे चव्हाण उंदुरो आगमन। तो भाइयो, देशेर गोरमाटीना आंग जायेर छ, देशेर गोरमाटीने नाळी नाळी क्षेत्रेमा प्रगती बी करेर छ। आपण घणे लार छा, हानु लोक छ, आपण संख्याती मोठे छा, परंतु दुर्दैवेती आपणेन सामाजिक आणि राजकीय भागीदारी मळी कोनी। करतानी रातेन हम आदरणीय किशन भाऊ बरोबर 3 वाजे ताणी चर्चा कररे ते। एकच वात आई की गोरमाटीन अब राज सत्ताम जायेन चावच। सत्ता गोरमाटीन ताबेम लेणू लागच। जोर से तालियां, तालियां जोर से। अब आमदारकी आरीच 4 मिना पर गोर भाईयो। आणि अब मोटो वाद महाराष्ट्रेम पेटरोच, तमेन मालम छ। दी समाजेम एक मोट भीत तयार वेगी। बरोबर छ? Open versus OBC. तो आपण बाकीर शोषित, वंचित, दुर्लक्षित ओबीसी लोकून सोबतेन लेतानी जर आपण एक चेहरा कधी तयार कर्या, ओन ताकद आणि बळ दिया, तो आयेवाळे काळेमा किशन भियारो जे सपनो छ की मार जवळपास 8-10 आमदार बंजारा समाजेर निवडन आयेन चाय। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सपनो साकार वे सकच। हम आयेवाळे काळेमा कोई पार्टीती अब हम युती आघाडी करेवाळ छा। हम भीक मांगा कोनी, हमार ताकद आणि हमार जे सामर्थ्य छ, वो सामर्थ्य बळे पर हम भाजप रिये, आजी कोई हमार समविचारी पक्ष रिये, ओंदुर सोबत हम युती आघाडी वात करेवाळ छा। युतीम जातानी हम समाजेर पदरेम हमार वेटो पाडन लेवाळ छा। आज किशन भाऊ सरीक नेतान ताकद देर गरज छ भियाव। आयरे गैरे घणे नेता महाराष्ट्रेम हेगे। बना कामेर छ, काहीच कामेर छेई। एक मनक्या सामाजिक दृष्ट्या समाजेन सक्षम करेर भूमिका आणि सपनो देखरो छ, राजकीय दृष्ट्या बी समाजेन आंग रिंगणेम लायेर बी भाषा कररो छ, आणि सांस्कृतिक आणि साहित्यिक एक क्षेत्रेम बी अनेक लोकून मदत करतानी वो आंग लायेर प्रयत्न कररो छ, तो असे नेतान आपण जपा, जपणो गरजेरो छ। बरोबर छ? ओन ताकद दा, ओन आशीर्वाद दा। 10 मेले हरकत नाही, 10 मेले हरकत नाही, 10चा पोशिंदा जगला पाहिजे। ई 100 मनक्यार पोशिंदा छ, ई बचेन चावच। येन ताकद देणो गरजेरो। क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। करतानी अतरीच वात कूं की भाई आप एकजूट हे जावा, एकीती रेवणो गरजेरो छ। एक समाज इतिहास घडा नाको महाराष्ट्रेम। एक समाज एकीर ताकते पर 38 खासदार निवडन लायस महाराष्ट्रेम, बरोबर छ? ई एकीर ताकद घण गरजेर छ। एकीती जर रिया तो हमार हरेक प्रश्नेर उत्तर हमेन मळ सकच, इलाज भी हमेन मळ सकच, हम सुरक्षित रे सकाछा, हमेन न्याय हक्क अधिकार मळ सकच। तो वाटाड्या, वाटाड्या म्हणजे मार्गदर्शक, दिशा देखाडेवाळो, रस्ता देखाडेवाळो मनक्यार सांभळा, ओर केणेम रेतानी जर आपण चाल्या तो नक्की समाजेरो चेहरा मोहरा बदले शिवाय र कोनी आणि समाजेरो आणि सेवा भायारो धोळो झेंडा फडके शिवाय रेवाळो कोनी। तो आज आपण एक जागे पातानी अब हम दरसाल आता देखाछा जे गोर गरीब विद्यार्थी छ, याडी बाप साटा तोडरे छ, कंटी खोदरे छ, मजुरी कररे छ, असे गोर गरीब मा बापेर बाल बच्चान शिक्षणे सारू लाखो रुपया मदत किशन भिया आतच करतो रच दर साल स्कॉलरशिप देतानी। तो वो अब शिक्षणेम भी गोरमाटीर प्रमाण बढेन चावछ। शिक्या शाळाम जाया तो बाल बच्चा नोकरी लागे, नोकरी टक्का बढ़ जाय आपणो। अब जे जुने लोक होते तार सोबतेन रिटायर वेगे, 1.5-2 टक्का नोकरीरो प्रमाण हेतो गोरमाटीरो महाराष्ट्रेम। आज आपण 50-75 पॉइंट पर्सेंटे प आवगे छा। तो मन वाटच IAS, IPS, UPSC, MPSC एक क्षेत्रेम जे जे बाल बच्चा हमार आंग जारे छ, ओंदुन भी साथ आणि सोबत देणो गरजेरो छ। आर्थिक दृष्ट्या कमजोर छा हम, तो ओन आर्थिक दृष्ट्या सक्षम करतानी एक पीढ़ी घडायेरो काम तमेन हमेन करणू लागिये। एकलो किशन भिया काई काई करेवाळो छ। लाखो लोक जर ओर एकले सामू देखेन लग जाय, बरोबर छ? ओर खिसो भी कतरा एकदम पकड्या हो, खिसोम हात घालत देतो रोच का, हात घालत देतो रोच। कराईन कराई तो नोट संपेच वाळच नी ओर। तो असे दी चार खिसा तयार करा नी आपण महाराष्ट्रेम। बरोबर छ कोनी? 100%, 100%। का नाही हेणू बा? ऊ काई गुत्ताले मिलोच का एकलो? कोणती, कोणती? ये हमारा आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री 12-12, 15-15 साल ते महाराष्ट्रेम रेन चलेगे समाजेर जीवे पर। ओंदुर काई भूमिका आणि योगदान छ महाराष्ट्रे सारू? ओंदुर काई भूमिका आणि योगदान छ महाराष्ट्रे गोरमाटी सारू? पूछाव कोनी आपण? ई तो आमदार छेनी, खासदार, साधो ग्रामपंचायत सदस्य बी छेई किशन भिया। ऊ जर खासदार, आमदार, मंत्री हे जावतो, तो तम अंदाजो भी लगाड सकतो समाजेन कतेर कत लेजान बसार देतो। बरोबर छ? तो हम आज विद्यमान मंत्री छ महाराष्ट्रेमा, ओंदुन भी हमार ओंदुर सामुती अपेक्षा छ कि तू जे सरकारेम बेटो छी, सरकारेर जतरी भी योजना छ, महाराष्ट्र शेवटेर गोरमाटी सानी पुचायेरो काम संजय भाऊ तार सामुती हेणो, ई अपेक्षा छ हमेन। आणि आयेवाळे काळेमा ये जे आब खासदारकी चलेगी, एक मोट संधी हेती, पक्षेन भी काई धेनेम कोनी आय, बना कामेर लोकुन सोबतेन लेतानी आज समाजेर जे छ तो एक सपनो देख रे ते हम, किमान एक तरी खासदार गोरमाटीरो हुये, परंतु वो भी सपनो हमारो साकार हे सको कोनी। परंतु हम घणे जिंद लोक छा, जिंद। हम वो सपनो देखेर छोड़ेवाळ कोनी। आज कोनी सक्सेस हुये तो विधानसभा हम सक्सेस नक्की हुया आणि समाजेन आणि ये सेवा भायारो धोळो झेंडा वो तो हम फडकायेरो काम कर्या विधानसभा। तमार आशीर्वाद, तमार साथ, पाठिंबा आणि आधारेर गरज छ। सेवेन एक जागे पातानी जत जत जे जे विधानसभामा हमार किशन भाऊर आदेश आय, सूचना आय, कोई चेहरा तयार हुई जाय, वोंदुन साथ दा। तारो काई खरो छ, मारो काई खरो छ, ई केर छोड़ दो गोरमाटी बाप। मारो न तारो खरो जर छेचा तो केवाळेर भी काई खरो छेचा, तू भी भामट्या छी बेटा, ई भी धेनेम लेर काम आपणेन करणू लागिये। तो सेरोज खरो छ, सेज आछे छ, से सेवालाल महाराजेर गोरमाटी आंग जायेर सपनो देखरे छ। वो तमाम गोरमाटीन साथ सोबत आणि आशीर्वाद देतानी आंग ले जावा। राष्ट्रीय बंजारा परिषद ये देशे माईर एकमेव संघटना, समाजेर समुचित बांधिलकी स्वीकारेवाळा संघटना। हम साहित्यिकेन साथ देरे छा, हम गावणे उंदून साथ देरे छा, हम संस्कृती टिकान रखाड़े छा। हमारी याडी बेने डीले जे बानो छा, वो बानो टिकायेरो काम राष्ट्रीय बंजारा परिषद करी छे। हमार शिक्षणेम भी हम गोर गरीब लोकुन साथ आणि सोबत देतानी शिक्षणेर टक्का बढ़ायेरो काम कररे छा। हम राजकीय भूमिका आणि राजकीय भागीदारी मळायेर एक डरकाळी फोड़रे छा। चलो गोर राज सत्ता की ओर। हम साहित्यिक लोकुर ओंदुर पुस्तक, ओंदुर जे काई छ कविता संग्रह छापन देर भिया, स्वतः खिसे माईती वो छापन देरो छ। ये तमाम वाते राष्ट्रीय बंजारा परिषद करी छ। सेती महत्वेर वात, जन जन समाजेप अन्याय अत्याचार हेतो आरो छ। वो अन्याय अत्याचारेर विरोधेमा डरकाळी रस्ताप उतरतानी डरकाळी फोड़ेर काम आज मितीन एकमेव राष्ट्रीय बंजारा परिषद संघटना करी छ। समाज, हम समाजेती दूर रे सकानी। समाज हमारो कळजो छ, हमारो लिवर छ। समाज अतरा समाजेती हम एकनिष्ठ छा, वो समाजेर उपकार ये राष्ट्रीय बंजारा परिषद कराई भूलेवाळ कोनी। ये समाजेन अधिक मजबूती देरो काम आयेवाळे काळेम भी हम आदरणीय किशन भाऊर नेतृत्वेम करते रिया। फक्त समाज एक करणू, जन जन हम आरोळी ठोकिया, तमेन बलाया, ओत तम लाखो आणि हजारो संख्याम आवजाव, संख्या जत रच ओत समाज सरकारेन आपण झुका सकाछा। एक मनक्याती सरकार चमकेनी, सरकारेन जर चमकायेर छ, झुकायेर छ, सरकारेर जर एक दबाव निर्माण करेर छ, तो लाखो लोक एक जागेप आणू गरजेरो छ। तो तम हम से आयेवाळे काळेम एक जागेप आतानी समाजेर एकी, समाजेन संगठित करेरो काम करा। हमारो सेवा भायारो केणो, हमार धावजी बापूर केणो, हम स्मरण करतानी उंदूर पगे पग, उंदूर विचारे पगे चालेरो काम करते रिया। अतरीज वात बोलू छु, थाम जाऊ छु, तमेन सेन धन्यवाद, आभार। जय सेवालाल, जय धावजी बापू, जय गोरधन। म्हणून ते एक वात केवाळ छू। हा, हा। पेल वात। वा रे वा। हम जे पाश्चात्य संस्कृतीर अनुकरण करेचा। हा। हमेन प्रेम कळो कोनी। हा, प्रेम काई छ कोनी, वातच मालम छेनी। हा, प्रेम कुणसो छ, इंग्रज करे तो कोण प्रेम शिकले जा। हा, इंग्रज शिका देने जो कोण प्रेम करे जा आपण छेचा। हमार छेचा पर, हा। धर्मराज महाराज कारंजा लाड, आपण तयार रेणो हे। हा, हा। हा, कसो प्रेम छ? हा, इंग्रज तो शिकाय, शिकाय, टीव्ही ती खटोळी शिकाय। हा, वो जाहिरात दिनी। हा, बढिया जाहिरात दिनी, लिंबेर झाडे चढतन जाहिरात। हा, काई की? हा, बढिया कचो। हा। कांटे नहीं कटते दिन रात, हा। कहने की दिल में दिल की बात। शाबास। लो आज मैं कहती हूँ, I love you। ई प्रेम करे आपणे से जान। हमच संस्कृतीरो ऱ्हास करे। हा, कारण बजेट कोनी लागलो। हा, करतानी विनंती छ भ्याव। हा, हा। आपणे सेवाभाया जे भजन केरो, वो भजन हम भूल गे। शाबास। आणि वेगळे मार्गे लागे। आणि वो दी तीनच महत्वाची वात सेवाभाया जीवनी माई तमेन केच। हा। कारण भजन को भूल गे बापू तारे अब हम काई काई भूल गे, वातेर विचार करा। अरे या। पेल महत्वेर वात। हा। हम जे वायार माई दांगडो करेचा। हा, हा, ई ज्यादा न ज्यादा भूल रे महाराज। हा, वायार दांगडो हम कुसळ करेचा। हा। ई केणु खूप गरजेर छ। अरे वा। धावजी बापूरे नामेती। बापू की। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। लगाडो बापू। भगवान, खरा नमस्कार, कासे नमस्कार, हसणी नमस्कार। भगवान, सोनेर उपर चालो हसणी रामलाल, गोर गरीबेरो साई, वाडी वस्तीरो साई, शेरे मा 125 करे, कष्टेन बरकत करे, आई विघ्नेन दूर करे, कायम गले करो भगवान। हसणी रामलाल की। अरे भगवान, गोर गरीबेरो माँ बाप छी, तू देशेरो माँ बाप छी, चढी चापड़ीरो माँ बाप छी, नान मोटेरो माँ बाप छी, सेन भारत कमाओ, सेन देश कमाओ भगवान। हे भगवान, आवडा वनेरा एक जाओ भगवान की, कलाधारी, कलाधारी, अवतारी, ब्रह्मचारी, तारो भरोसो भारी रे हमला। हे भगवान, हे आदिशक्ती माया, काय आदिशक्ती? हम लागे नी मनामा, नवा लागे नी। उसायानी, जगेन पोसवा, भारतेन पोसवा, देशेन पोसवा, बंजारान पोसवा, नान मोटेन, चढी चापड़ी पोसवा माऊली। गोर गरीबेरो कल्याण करवा, देश धर्मेरो कल्याण करवा, देश भारत कमावा, देश देश कमावा, प्रतिपक्षा माऊली। आज एक भारत लंगानाची, देश लंगानाची, हे भगवान, प्रभु, प्रतिष्ठान महाराज, मारो सेवक छी, आमरो सेवक छी तू। अरे भगवान, कलाधारी, कलाधारी, अवतारी, ब्रह्मचारी छी भगवान तू। हाँ, हे भगवान, हरो हाल मारे हरो हाल हमलाल कोण बोलो। असो अवतारी, आ ब्रह्मचारी प्रेम भगवान। नार पुरेन, आ घड़ी भावनीन, तेनो बसावती भगवान को, आ कलाधारी, निरंकारी, निरंकारी प्रेम भगवती। हे साधु सज्जन महाराज, हे भगवान, कवड़ी, भावेनी, कवड़ी, कंटी भगवान को, हाँ, हम लागे हो, हाँ, कसी साजरो, और भगवान, आज धन कोई दीनो, कसी साल महाराज, या नांदीर भूक, तार